नाज़रीन बहरा टीवी में भली कार मां मुबशर सोलिंग आओ आया पेरिया गुल सबका पेरिक नजर हेडलाइंस ते। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड T20 वर्ल्ड कप लाइ 15 रुकनी स्क्वाड जो ऐलान करे छॾियो। फास्ट बॉलर हारिस रऊफ ड्रॉप, सलमान अली आगा कप्तान मुकर्रर, फ़हीम अशरफ, ख्वाजा नाफे, सलमान मिर्जा, फरहान, उस्मान तारिक ऐं अबरार अहमद शामिल, बाबर आज़म, फ़खुर ज़मा, मोहम्मद नवाज़, शाहीन आफरीदी, उस्मान खान ऐं साइम स्क्वाड जो हिस्सो हूंदा। शादाब ऐं नसीम शाह बि 15 रुकनी क़ौमी स्क्वाड में शामिल। T20 वर्ल्ड कप 7 फरवरी खां भारत ऐं श्रीलंका में खेॾियो वेंदो। पाकिस्तानी टीम पंहिंजा मैच श्रीलंका में खेॾंदी। 7 फरवरी ते नीदरलैंड सां टकराव थींदो। गुल प्लाज़ा में सर्च ऑपरेशन अॼु मुकमल थियण जो इम्कान। इमारत जी टी माड़ तां वधीक इंसानी उज़वात DNA लाइ सिविल अस्पताल मुंतकिल। DC ॾखण जो चवणु आहे त प्लाज़ा जो मलबो हटाइण जो कमु जारी रहंदो। वाक़े जो केस दाख़िल कयो वियो आहे, जांच जारी आहे। म्यांमार जो परॾेही वज़ीर पाकिस्तान जे दौरे ते पहुची वियो। परॾेही वज़ारत जे अमलदारनि पारां महिमान जी आजियां। परॾेही खाते जे तर्जुमान मूजिबि दौरे जो मक़सदु ॿितरफ़नि लाॻापनि खे वधीक मज़बूत बणाइणु आहे। वफ़ाक़ी गिरू वज़ीर मोहसिन नक़वी सां चीनी कौंसल जनरल जी मुलाक़ात। मोहसिन नक़वी पारां चीनी कौंसल जनरल साऊ शेरिन लाइ नेक ख़्वाहिशुनि जो इज़हार। ख़िदमतुनि ते ख़िराज तहसीन पेश। गिरू वज़ीर चयो आहे त ॿिन्ही मुल्कनि में गॾियल मफ़ादनि जे शोबनि में वधीक ताउन वधीक मज़बूत थी रहियो आहे। सेप्टेंबर में ॿीहर चीन जो दौरो कंदुसि। वफ़ाक़ी हुकूमत चयो आहे त वादी तीरा ख़ाली करण जो हुकुम नाहे ॾिनो वियो। उहे दावाऊं बदनियती ते ॿधल आहिनि, जिन जो मक़सदु ख़ौफ़ ऐं हिरास पखेड़णु आहे। इत्तलात वारी वज़ारत पंहिंजे बयान में चयो आहे त सिर्फ़ दहशतगर्दनि ख़िलाफ़ ऑपरेशन थी रहिया आहिनि। आबादी जो लॾपलाइण ज़रूरी न आहे। घर ख़ाली करण जो हुकुम नाहे ॾिनो। मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अॼु खां अंगारे ताईं बरसात ऐं बर्फ़बारी जो इम्कान। ओलह जूं हवाऊं अॼु खां मुल्क में दाख़िल थींदियूं। बलोचिस्तान, KPK ऐं आज़ाद कश्मीर में बरसात ऐं बर्फ़बारी जी अॻकथी। मौसमियात खाते मूजिबि पंजाब जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बि वक़्फ़े सां बरसात पइजी सघे थी। बलोचिस्तान में रत जमाईंदड़ थधि, कलाक में -8 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड। कराची में बि थधि में इज़ाफ़ो, गर्मी पद 8 डिग्री ताईं पहुची वियो। गहरेले वेझो ज़मीन जे तकरार तां हथियार बंदनि नौजवान खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। ॻोठ गुलाबाबाद बुलेटी में ज़रई ज़मीन मां गाह करण लाइ वियल 25 वरनि जो नदीम बुर्दी बेदर्दीअ सां क़त्ल। हिकु हफ़्तो अॻु पिणु साॻी धुर जे लतीफ़ बुर्दी खे क़त्ल कयो वियो हो। वारसनि जो चवणु आहे त ज़मीन जे लिंग जे मामले तां मुख़ालिफ़नि सां तकरार हलंदड़ आहे। ताड़ में बीठल जवाबदारनि नौजवान खे बेगुनाह क़त्ल करे ज़ुल्म कयो आहे।